चंद्र की जय। बोल सरस्वती मैया की जय। बोल पवन सुत हनुमान की जय। ओ श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारि। अउ बरनउँ रघुवर बिमल जस, अउ जो दायक फल चारि। तो बुद्धिहीन तनु जानिके रामा, तो बुद्धिहीन तनु जानिके रामा, सुमिरउँ पवन कुमार। अउ बल बुद्धि विद्या देहु मोहि रामा, अउ हरहु कलेस विकार। अजि गजानन को सुमरन करके, अजि गजानन को सुमरन करके, माँ सरस्वती को सुमर लिया। अउ सीतापति के चरण मना के, हई राम धुनी में तर गया। अवश्य राम, आज हमर छत्तीसगढ़ अंचल में सिया राम कोनो प्रकार के कार्यक्रम ल शुभारंभ करथन तो सुंदर भगवान गजानंद स्वामी अउ माता सरस्वती के वंदना ला पहिली करथन, कहे ना गा सिया राम। जय सिया राम। आवो महतारी हो, आज भी भगवान गजानंद स्वामी अउ माता सरस्वती के वंदना ला आज सबो झन मिल के कर लेबो, कहे ना गा सिया राम। जय सिया राम। अउ वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। वो जब जब होही धरम के हानि, बाढ़ही असुर महाअभिमानी। तब तब प्रभु धरि विविध शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीरा। आवो मोर महतारी हो, जब जब ये धरती में धर्म के नाश होथे सिया राम, तब ये धरती के भार ल हरे बर परमात्मा कोई न कोई रूप में अवतार जरूर लेथे, कथे ना गा सिया राम। जय सिया राम। आवो मोर महतारी हो, सर्वप्रथम भगवान गजानंद स्वामी अउ माता सरस्वती ला मनावो, कहे ना गा सिया राम। जय सिया राम। हो जय हो माता सरस्वती, अउ जय हो माता सरस्वती मैया तोरे दया से झन बिगड़य मोर मति हो राम। मैया तोरे दया से झन बिगड़य मोर मति हो राम। जय हो माता सरस्वती, जय हो माता सरस्वती मैया तोरे दया से झन बिगड़य मोर मति हो राम। मैया तोरे दया से झन बिगड़य मोर मति हो राम। जय हो माता सरस्वती, जय हो माता सरस्वती मैया तोरे दया से झन बिगड़य मोर मति हो राम। मैया तोरे दया से झन बिगड़य मोर मति हो राम। जय हो माता सरस्वती, जय हो माता सरस्वती। झन बिगड़य मोर मति हो राम। जय हो माता सरस्वती, जय हो माता सरस्वती मैया तोरे दया ले, झन बिगड़य मोर मति हो राम मैया तोरे दया ले, झन बिगड़य मोर मति हो राम मैया तोरे दया से, झन बिगड़य मोर मति हो राम मैया तोरे दया से, झन बिगड़य मोर मति हो राम। अउ जगदम्बा, जगतारिणी, अउ माता तोला मनावँव। अउ हे जग जननी दुर्गा मैया, अउ ये महिमा जस तोर गावँव, अउ ये महिमा जस तोर गावँव। हवा ओ दाई दुर्गा, मैं रनवान रनवान हो। हवा के सभा म विराजो ना माया मोर, हवा के सभा म विराजो ना राम। अपन पटरानी बनाबो कहे ना गा सियाराम। जय सियाराम। ओ भैया, ऐसे ढंग से मोर महतारी हो, आज वो महिषासुर दानव रहा तो जगत जननी माता दुर्गा के रूप ला देख करके मोहनी मूरतिया में मोहित होवत हे कहे ना गा सियाराम। जय सियाराम। अये तोर मोहनी मूरतिया मा दाई, दानव मोहा गे राम। अइये तोर मोहनी मूरतिया मा दाई दानव गोहार। मोर संगवारी संग घमासान युद्ध करत हस रे। बला के बड़े बहिनी काली ला। आज हम ओकरे संग घमासान युद्ध करबो कहिन गा सियाराम। अइसे ढंग से भइया आज ओ दानव के उपद्रव ल देख करके आज माता दुर्गा रहे तो माँ काली के पुकार करे बर लगथे कहिन गा सियाराम। ही आगे बहिनी काली, आगे रे, आगे रे, आगे रे। हम मोरी जाग के जगदम्बा माता काली ला बंदव राम। मोर जाग के जगदम्बा माता काली ला बंदव राम। प्रेम से बोलो दुर्गा मैया की, प्रेम से बोलो महाकाली मैया की। या देवी सर्वभूतेषु माँ शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, अउ नमः तस्यै नमो नमः। जाहिर सही ये दुनिया में दाई तोला बुलाथे। आ ये तोरी भक्ति के नैया ला वो दाई पार लगाबे हो राम, ये तोरे भक्ति के नैया ला वो, दाई पार लगाबे हो राम। ये चंदा लोक चंदा नाचे रामा, कि शिव नाचे कैलाश हो राम। अउ जोविन में हरि भक्त हे रामा, चरण छुअत तर जइबोन राम। तो भैया वही समय के आज सुंदर बेरा में कहे ना गा सियाराम। तो भैया हो आज बड़ा आनंद के बात हे अउ बड़ा सौभाग्य के बात हे, कहे ना गा सियाराम। सुंदर मोर महतारी हो, आज ये 84 लाख योनि ला भोग करके मोर महतारी हो, ये मानव रूपी तन ला पाहन, कहे ना गा सियाराम। आज ये मानव रूपी तन ला पाहन सियाराम, अउ तेकर सेती आज बड़ा सुंदर कर ले बाबा गोस्वामी दास हे तो, अउ सुंदर रामचरित मानस में साफ वर्णन करे हे, कहे ना गा सियाराम। भैया जी बड़े भागे मानुष तन पावा, अउ सुरी धुरी लभे सत ग्रंथ गावा। ये मानव रूपी के तन हे मोर महतारी हो, अत्यंत दुर्लभ हे। अउ आज तन में भगवान के भजन ही सार हे, कहे ना गा सियाराम। आओ मोर महतारी हो, आज भी परमात्मा के भजन में ध्यान ल लगाबो, कहे ना गा सियाराम। लेकिन काय करबे मोर महतारी हो, आजकल कलयुग कथे, कलयुग कथे सियाराम। तो भैया आजकल कलयुग हे, अउ एकरो बर बड़ा सुंदर कर ले बाबा गोस्वामी तुलसीदास वर्णन करे हे, कहे ना गा सियाराम। भैया जी कलयुग केवल नाम आधारा, ये सुमरे सुमरे नर उतराहु पारा। ये आज कलयुग रूपी संसार में केवल परमात्मा के नाम ला सार माने हे, कहे ना गा सियाराम। विचार करके देखन सियाराम, आज ये भवसागर में जन्म ले हन मोर महतारी हो, तो हम एक जीव हरन, कहे ना गा सियाराम। आओ सियाराम, अउ आज वही जीव ला परमात्मा के प्रति ध्यान कइसे लगाना हे, अउ ये भवसागर से पार कइसे होना हे, केवल भगवान के भजन ही सार हे, कहे ना गा सियाराम। आओ मोर महतारी हो, सुंदर भी परमात्मा के आज भक्ति में ध्यान लगाथन, कहे ना गा सियाराम। अरे गौरी के लाला गजानंद आवय रामा, हवे गजानंद आवय राम। गजानंद आवय रामा, गजानंद आवय राम। ये गजानंद आवय रामा, ये गजानंद आवय राम। ये गजानंद आवय रामा, ये गजानंद आवय राम। गजानंद आवय रामा, गजानंद आवय राम। गजानंद आवय रामा, गजानंद आवय राम। जय श्री राम। तो मोर महतारी हो, मोर कथा प्रसंग ला ये आप मन के बीच में मैं रखे के प्रयास करत हों, कहे ना गा सियाराम। ताई हो, आप मन के बीच में रामचरित्र मानस के कथा, किष्किंधा कांड के कथा ला ये आप मन के बीच में परोसे बर जावत हों, कहे ना गा सियाराम। आवा मोर महतारी हो, किष्किंधा कांड में बाली अउ सुग्रीव दोनों भाई के कथा ला सुंदर ढंग से ये आप मन के बीच में कहे ना गा सियाराम। आवा मोर महतारी हो, यदि कथा प्रसंग में गलती होय हे सियाराम, अपन छोटे से लइका जान करके मोला सादर क्षमा करहू कहना गा सियाराम। ओ नैना हा तरस गे रामा, हा ये नैना हा तरस गे राम, हा ये नैना हा तरस गे राम। नैना हा तरस गे रामा, नैना हा तरस गे राम, नैना हा तरस गे राम। नैना हा तरस गे हो रामा, नैना हा तरस गे हो राम, नैना हा तरस गे राम। नैना हा तरस गे हो रामा, ये तो महतारी हो। तरस गे हो राम, नैना हा तरस गे हो राम। अउ धीरे मोरे धीरे गा रामा, हा ये सबरी मोरे दाई हो राम, हा ये चलन जाब लागे राम। ये तो महतारी हो, ये आज माता सबरी। नैना हा तरस गे हो रामा, नैना हा तरस गे हो राम, नैना हा तरस गे राम। अउ तोरे दरस बिना प्रभु जी, हा ये नैना हा तरस गे राम। तोरे दरस बिना प्रभु जी, नैना हा तरस गे राम। अइसे ढंग से भैया आज माता सबरी राहय मोर महतारी हो, आज सुंदर अपन कुटिया में विराजमान हे कहना गा सियाराम। सुंदर आज अपन कुटिया में विराजमान हे सियाराम, अउ सुंदर परमात्मा राम लक्ष्मण दोनों भैया के रस्ता ल देखत हे कहना गा सियाराम। माता सबरी राहय तुम कही प्रभु, हुआ प्रभु, आज गरीबनी अभागिन के कुटिया में ही आकर के परमात्मा मोला एक बार दर्शन दे दे कहना गा सियाराम। अइसे ढंग से सज्जनों, माता सबरी राहय मोर महतारी हो बार बार आज प्रभु परमात्मा राम लक्ष्मण दोनों भैया के रस्ता ला देखत हे कहना गा सियाराम। सबसे पहले ये चीज ला समझना हे सज्जनों कि ये संसार में सबरी कोन ला कहे जाथे कहना गा सियाराम। आज महतारी हो, का ये संसार में सबरी केवल नाम के व्यक्ति ला ही नहीं कहे जाय सियाराम। आज ये संसार में सबरी जेकर मन में सब्र रूपी गुण हे, जेन काकरो रस्ता देखत देखत थक नहीं सके, डूब नहीं सके, वही चीज के नाम आज ये संसार में सबरी हे कहना गा सियाराम। आज माता सबरी राहय सज्जनों, मोर घर में परमात्मा राम आही, परमात्मा लक्ष्मण आही, तो ओकर पैर में कांटा कंकड़ पत्थर झन चुभे करके सज्जनों, आज अपन कुटिया के आंगन में फूल के बिछौना ला करे बर लगथे कहना गा सियाराम। आज सुंदर फूल के बिछौना ला करथे सियाराम, अउ सुंदर आज दोनों भाई के रस्ता ला कहना गा सियाराम। अउ आही, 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 अउ आही, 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 मोरे घर राम जरूरी आही, मोरे राम, मोरे घर राम जरूरी आही। आही, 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 आही। सिया राम, आज अइसे ढंग से मोर महतारी हो माता सबरी रस्ता ला देखथे सिया राम, अउ माता सबरी के रोज के कार्य रहय, हरि भक्ति में लीन रहना, भगवत भजन में लीन रहना, कहना गा सिया राम। याद सुकर वही परमात्मा राम के ध्यान लगा करके भैया माता सबरी आज भक्ति में लीन हे, कहना गा सिया राम। अये हरि भजन मन लगाई ले हो राम, अये प्रभु भजन मन लगाई ले हो राम, तोर चोला तर जाही गा भैया, काया हा तरे राम। तोर चोला तर जाही वो दीदी, काया हा तरे राम। भजन मन लगाए ले हो राम, भजन मन लगाए ले हो राम, तोर चोला तर जाही गा भैया, काया हा तरे राम, तोर चोला तर जाही वो दीदी, काया हा तरे राम। जय श्री राम। आज सुंदर कने बर महतारी हो, वही समय में माता सीता के हरण हो जाथे श्री राम। अउ आज ही माता सीता ला पता लगावत दोनों भाई राम लक्ष्मण हे तउन आज सुंदर माता सबरी के कुटिया के तीर में चले बर लगथे, कहना गा सिया राम। आई मानी मोहे ना, अउ मानी मोहे ना चले आवे राम, मनि मोहे ना चले आवे राम। मनि मोहे ना चले आवे राम, मनि मोहे ना चले आवे राम। कहू ह आबे लखन लाल आबे राम, कहू ह आबे लखन लाल आबे राम, ए लखन लाल आबे राम, ए लखन लाल आबे राम। ये मोर महतारी, आज अइसे ढंग से परमात्मा राम लक्ष्मण दोनों भैया रहय तउन आज माता सबरी के कुटिया में पदार्पण करे हे, कहना गा सिया राम। ये भैया माता सबरी रहय महतारी हो, आज भी परमात्मा राम के भक्ति में लीन हे सिया राम। अउ आज अपन हृदय के नेत्र कश्यप ल खोल करके माता सबरी आज विचार करत हे, कहना गा सिया राम। माता सबरी रहय तउन कहे प्रभु, वाह प्रभु, लगथे आज मोर घर में परमात्मा राम लक्ष्मण मन आगे। अइसे करके भैया माता सबरी रहय तउन आज दोनों भाई ल निहार करके देखत हे, कहना गा सिया राम। आज दोनों भाई ल निहार करके देखथे सिया राम, सुंदर अकन दोनों भैया के चरण कमल के आज आशीर्वाद ले बर लगथे सिया राम। अउ सुंदर आशीर्वाद ले करके आज दोनों भाई ला यथावत स्थान में बइठारे बर लगथे, कहना गा सिया राम। सुंदर अकन ले मोर महतारी हो, आज दोनों भाई ला माता सबरी स्थान में बइठारथे सिया राम। अउ दोनों भैया मन के श्याम अउ गौर वर्ण शरीर हे मोर महतारी हो। आज दोनों भाई के रचना भेष ला देखत हे, कहना गा सिया राम। आज सुंदर दोनों भाई के रचना देख करके सिया राम, माता सबरी रहय तउन कहना गा सिया राम। अये, केहि विधि स्तुति करहूँ तुम्हारी, अधम जाति मैं जड़ मति भारी। अधम ते अधम अधम अति भारी, हे ऐसे ढंग से सज्जनों, आज सुंदर माता सबरी रहाय तोर सुंदर कल कहना गा सियाराम। हे प्रभु, मैं आज तुंहर मन के कोन प्रकार से, कैसे ढंग से आज लीला स्तुति ला करों प्रभु, मोर तो समझ में नहीं आवत हे कहना गा सियाराम। हे आज सुंदर कल सियाराम, माता सबरी रहाय तुम कहे प्रभु, आज मैं इस समय ला देखथों परमात्मा, भोजन करे के समय हो गए हे। चलो प्रभु, आज तुंहर मन के अगर आज्ञा होही, तो मैं आप ला अवश्य भोजन करहूं कहना गा सियाराम। हे प्रभु, आज वन के मार्ग में कंदमूल फल के सिवाय तो दूसर वस्तु नहीं मिल सके। यदि तुंहर मन की इच्छा होही परमात्मा, तो मैं अवश्य भोजन करहूं कहना गा सियाराम। ऐसे सज्जनों, आज माता सबरी की आज्ञा ला पा करके सियाराम परमात्मा राम रहाय तो वही माता सबरी से कहना गा सियाराम। हे सबरी महतारी, लाना तोर बइरना, बहुत चर चर के देखथों, ओमे कतना प्रेम और भक्ति के स्वाद छूटे हे सबरी। आज मैं ओला ग्रहण करके देखथों कहना गा सियाराम। ऐसे सज्जनों, आज माता सबरी ओ कुटिया ले मोर महतारी हो टुकनी के बोइर ला ला करके दोनों भाई ला खवाए बर लगथे कहना गा सियाराम। अउ कौशल्या के राम सबरी के बोइर ला खवाथे राम, कौशल्या के राम सबरी के बोइर ला खवाथे राम, कौशल्या के राम सबरी के बोइर ला खवाथे राम, कौशल्या के राम सबरी के बोइर ला खवाथे राम, कौशल्या के राम सबरी के बोइर ला खवाथे राम, कौशल्या के राम सबरी के बोइर ला खवाथे राम, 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 कौशल्या के राम, सबरी के बोइर ला खवाथे राम, कौशल्या के राम, सबरी के बोइर ला खवाथे राम, कौशल्या के राम, सबरी के बोइर ला खवाथे राम, कौशल्या के राम, सबरी के बोइर ला खवाथे राम। ये दे सियाराम, आज सुंदर कले मोर महतारी हो इही बोइर ला, शेष अवतारी लक्ष्मण ल दे बर लगथे कहना गा सियाराम। जैसे शेष अवतारी लक्ष्मण ल देथे सज्जनों, आज माता सबरी ला घृणा के दृष्टि से देख करके सियाराम, आज वो बोइर ला फेंके बर लगथे कहना गा सियाराम। ओ भैया, जेन शेष अवतारी लक्ष्मण माता सबरी के जूठा बोइर ला फेंकथे सियाराम, वो बोइर हे तो द्रोणगिरी पर्वत में जाकर के गिरे बर लगथे कहना गा सियाराम। ये शास्त्र में गवाही हे सज्जनों, जेन समय शेष अवतारी लक्ष्मण ला मेघनाथ के शक्ति बाण लगथे, तो ही माता सबरी के जोन जूठा बोइर हे तो ओकर संजीवनी बूटी के रूप में प्राण के रक्षा करथे कहना गा सियाराम। ऐसे ढंग से सज्जनों, आज सुंदर कले माता सबरी ला दोनों भैया रहे आज भक्ति में प्रसन्न हो करके नवधा रूपी भक्ति ला बतावत हे कहना गा सियाराम। नवधा भक्ति कहो तोहि पाही, सावधान सुनो करो मन माही। चौथी भक्ति ममता पता तजे जाना, मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पंचम भजन सो वेद प्रकाशा। छठ दम शील विरत बहु कर्मा, निरत निरंतर साजन धर्मा। सातिवा सम मोहे मय देखा, होते संत अधिक परिलेखा। आठवा सम जप तप संतोषा, सब देही नहीं करि दोषा। भवन सरल सब जन छलहीना, मम भरोसहि ऐसे ढंग से मोर महतारी हो, आज नौ प्रकार के भक्ति ला माता सबरी ला परोसत हे कहना गा सियाराम। ही आज परमात्मा राम हे तुम कहे हे सबरी महतारी, आज मैं नौ प्रकार के भक्ति ला बताहूँ महतारी, जेमा मोर पहली सच्चाई में भक्ति हरे कि तैं हमेशा संत मन के सत्संग करबे कहे ना गा सियाराम। हे सत महतारी, संत मन के सत्संग करबे अउ मोर कथा प्रसंग में प्रेम रखबे सबरी, ये मोर आज दूसरा नवधा भक्ति के लक्षण हे कहे ना गा सियाराम। ओ आवा मोर महतारी हे धर्म रूपी मंच सियाराम, अउ समय के मर्यादा से बंधे हन कहे ना गा सियाराम। तेकर सेती मोर महतारी हो, आप मन के बीच में मैं नौ प्रकार के भक्ति ला पूरा उल्लेख नइ कर पाथों कहे ना गा सियाराम। अइसे ढंग से सज्जनों, आज सुनता नौ प्रकार के भक्ति ला बताथे सियाराम। माता सबरी अपन जीवन ला धन्य समझ करके मोर महतारी हो, आज बार बार प्रभु परमात्मा राम के चरण कमल में गिरे बर लगथे कहे ना गा सियाराम। सुंदर आज चरण कमल में गिरथे, अउ वही समय में आज परमात्मा राम रहे भी माता सबरी से कहे ना गा सियाराम। हे सबरी महतारी, आज ये वन के मार्ग में हम ज्यादा देर तक के विलंब नहीं कर सकन। काबर ये वन के मार्ग में मोर देवी सीता के हरण हो गे, तेला पता लगावत आज ये वन में भटकत हन कहे ना गा सियाराम। महतारी, यदि तैं माता सीता के पता ला बताबे, तो तोर कृपा हो जाही सबरी। अवश्य आज तैं प्रयास करके बता दे कहे ना गा सियाराम। अइसे ढंग से सियाराम, आज सुंदर कल भी माता सबरी रहे दोनों भैया से कहे ना गा सियाराम। आज है ऋषिमुख पर्वत, सुग्रीव वहाँ पर रहता है, अपने भाई के कारण वहाँ अत्यंत कष्ट निज सहता है कहे ना गा सियाराम। अइसे ढंग से भैया आज माता सबरी रहे तो रास्ता बता करके कहे ना गा सियाराम। आयो तोरे चंदा जइसे चेहरा, मा मोहा गे हो राम। आये तोरे चंदा जइसे चेहरा, मा मोहा गे हो राम। मया वाला तोर मया मा बंधा गे हो राम। मया वाला मया मा बंधा गे हो राम। तोर आज अइसे ढंग से मोर महतारी हो माता सबरी आज इही करा ले अंतर ध्यान होथे सियाराम, अउ दोनों भाई रहे तो आज माता सीता ला पता लगावत सुंदर ऋषिमुख पर्वत की ओर आगे बढ़े बर लगथे कहे ना गा सियाराम। आये सियाराम के हो रामा, मेला लगे हे सियाराम के हो राम। सियाराम के हो रामा, मेला लगे हे सियाराम के हो राम। मेला लगे हे सियाराम के हो रामा, मेला लगे हे सियाराम के हो राम। मेला लगे हे सियाराम के हो रामा, मेला लगे हे सियाराम के हो राम। मेला लगे हे सियाराम के हो रामा, मेला लगे हे सियाराम के हो राम। सियाराम के हो रामा, मेला लगे हे सियाराम के हो राम। सियाराम के हो अइसे ढंग से मोर महतारी हो दोनों भाई रहय तोर सुंदर वने वन में विचरण करत हे, कहे ना गा सियाराम। आज उही वन में सियाराम नाना प्रकार के पशु पक्षी आज विद्यमान हे, कहे ना गा सियाराम। अउ ये जंगल में मंगल होवय राम, जंगल में मंगल होवय राम, ठुमुक ठुमुक बेंदरा नाचय राम, ठुमुक ठुमुक बेंदरा नाचय राम। जंगल में मंगल होवय राम, जंगल में मंगल होवय राम, ठुमुक ठुमुक बेंदरा नाचय राम, ठुमुक ठुमुक बेंदरा नाचय राम। ठुमुक ठुमुक बेंदरा नाचन लागे राम, ठुमुक ठुमुक बेंदरा नाचन लागे राम। ठुमुक ठुमुक बेंदरा नाचन लागे राम, ठुमुक ठुमुक बेंदरा नाचन लागे राम। ये दे सियाराम, अइसे ढंग से भइया वहाँ नाना प्रकार के पशु पक्षी विद्यमान हे, कहे ना गा सियाराम। सुंदर अकन ले मोर महतारी हो, आज उही वन के मार्ग में धीरे धीरे भइया आज ऋषिमुख पर्वत की ओर परमात्मा राम लक्ष्मण दोनों भइया मन चलत हे, कहे ना गा सियाराम। अउ ये रामचरित मानस ला कलयुग के प्राणी मन बर, अउ ये रामचरित मानस ला कलयुग के प्राणी मन बर, भवसागर तरे बर बनाए राम, भवसागर तरे बर बनाए राम। ये रामचरित मानस ला कलयुग के प्राणी मन बर, ये रामचरित मानस ला कलयुग के प्राणी मन बर, भवसागर तरे बर बनाए राम, भवसागर तरे बर बनाए राम। ये रामचरित मानस ला कलयुग के प्राणी मन बर, ये रामचरित मानस ला कलयुग के प्राणी मन बर, भवसागर तरे बर बनाए राम, भवसागर तरे बर बनाए राम। ये महतारी हो, ये अनुवाद का सुनो, अपन मंत्रीगण के साथ में। ये दे सियाराम, आज सुंदर अकन ले मोर महतारी हो, वानर राज सुग्रीव रहय तोर सुंदर आज अपन मंत्री मन के साथ में ऋषिमुख पर्वत में निवास करत हे, कहे ना गा सियाराम। ही आज सुंदर वही ऋषिमुख पर्वत में परमात्मा राम लक्ष्मण दोनों भइया रहय तेन पहुंचे बर लगथे, कहे ना गा सियाराम। अरे आगे चले बहुरी रघुराया। ऋष्यमूक पर्वत नियर आया। तारा सचिव सहित सुग्रीवा, आवत देखि अतुल बल सीवा, आवत देखि अतुल बल सीवा। अइसे रहिस हे भइया, आज उही परमात्मा राम लक्ष्मण ल वानर राज सुग्रीव निहार करके सिया राम, आज अंजनी के लाला हनुमान से बोले बर लगथे, कहे ना गा सिया राम। वानर राज सुग्रीव हनुमान कहे, "ए अंजनी के लाला हनुमान, तैं जा, जल्दी से जा, अउ आज ऋषिमुख पर्वत में वो दू झन बालक मन आहे, ओकर तैं अवश्य पता लगाबे," कहे ना गा सिया राम। हे अंजनी के लाला हनुमान, तैं जल्दी से जा अउ जा करके मोर आज पता लगा करके तैं बताबे, कहे ना गा सिया राम। हे अंजनी के लाला हनुमान, मोला तो लगथे कि मोर बड़े भइया बाली के कहीं भेजे हुए दूत तो नइ होही, कहे ना गा सिया राम। हे अंजनी के लाला हनुमान, यदि मोर बड़े भइया बाली के भेजे हुए दूत होही ना, तो तैं मोला इशारा से समझा करके कहिबे, कहे ना गा सिया राम। हे अंजनी के लाला हनुमान, पावक होहि देखि मन मैला, भागव तुरंत तजव यह सैला, कहे ना गा सिया राम। हे अंजनी के लाला हनुमान, मोर बड़े भइया बाली के कोई भेजे हुए दूत होही अंजनी के लाला हनुमान, तो तैं मोला इशारा से समझा करके कहिबे, मैं ये पर्वत ला छोड़ करके भगा देहूं, कहे ना गा सिया राम। अइसे संत सज्जनों, आज ये वानर राज सुग्रीव के बात ला मान करके सिया राम, अंजनी के लाला हनुमान रहा तो जो आज्ञा सुग्रीव, अइसे करके भइया आज सुंदर चले बर लगथे, कहे ना गा सिया राम। अइसे चले रे कंवरिया प्रभु के नगरिया, अउ बन के पुजरिया राम। कंवरिया प्रभु के नगरिया, बन के पुजरिया हो राम। रिम झिम रिम झिम बरसे, रिम झिम रिम झिम बरसे, सावन के बदरिया। चले रे कंवरिया प्रभु के नगरिया, बन के पुजरिया। कंवरिया प्रभु के नगरिया, बन के पुजरिया हो राम। जय सिया राम। रानी तराई रोड, जिला बालोद, पूर्व सरपंच श्रीमती मंजू उर्मिला साहू के सुपुत्री कुमारी कात्यायनी एवं तारिका साहू की ओर से पार्टी ला 111 रुपया के सम्मान मिले हे, कहे ना गा सिया राम। ये आप मन के ये अइसन सम्मान देवइया के सादर चरण में प्रणाम ल स्वीकार करहूं, कहे ना गा सिया राम। ये अइसे सिया राम, आज सुंदर कन्या मोर महतारी हो अंजनी के लाला हनुमान रहा तो आज अर्ध धुरी में जा करके वानर के रूप ला हटा करके मोर महतारी हो ब्राह्मण रूपी रूप ला धारण करे बर लगथे, कहे ना गा सिया राम। सुंदर कन्या अंजनी के लाला हनुमान सिया राम, अउ वही समय में ब्राह्मण रूपी रूप बनाए बर लगथे, कहे ना गा सिया राम। अये श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण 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 श्रीमन नारायण नारायण नारायण। अइसे सिया राम, आज सुंदर कलेवर महतारी हो, आज अंजनी के लाला हनुमान रहा सिया राम। ब्राह्मण रूपी रूप ल धारण करके आज दोनों भाई से सुंदर अकन ले कहे लगा सियाराम। हे बालक हो, जग तारण कारण हो, भय निर्भय निर्भार, कि तुम अखिल भुवन पति, लीन हमरो जे अवतार कहे लगा सियाराम। कि तुम अखिल देवन को नर नारायण कि तुम दो। कठिन भूमि कोमल पद गामी, कवन विचरहु तुम भुवन को स्वामी। हे बालक हो, आज मैं तुंहर मन के रूप रंग ल देखथों, अउ आज मैं तुंहर मन के चरण कमल ल देखथों बालक हो। आज ये धरती कठोर हे अउ तुंहर मन के चरण कमल अत्यंत नाजुक हे, कहे ना गा सियाराम। हे बालक हो, कोन कारण से आज तुमन ये वन के मार्ग में विचरण करत हो अउ तुंहर मन के काय काय नाम हे? तुम कोन राजा महाराजा के बेटा हो, कहे ना गा सियाराम। हे बालक हो, जल्दी तुमन मोला अपन परिचय ला बता देव, कहे ना गा सियाराम। तो भैया, ऐसे ढंग से मोर महतारी हो, ब्राह्मण देवता के बात ला मान करके परमात्मा राम हे तेन सुंदर अकन ले कहे ना गा सियाराम। हे ब्राह्मण देवता, आज तैं हमर मन के परिचय ला जानना चाहत हस ना? तो ठीक हे ब्राह्मण देवता, आज हम अपन परिचय ला बतावत हन, कहे ना गा सियाराम। कौशलेश दशरथ के जाए, हम पितु वचन मान वन आए। राम लक्ष्मण दो भाई, सखी नारी सुकुमारी सुहाई। ऐसे ढंग से सियाराम, आज सुंदर परमात्मा राम लक्ष्मण दोनों भैया रहय तेन, वो ब्राह्मण देवता ला अपन परिचय ला देवत हे, कहे ना गा सियाराम। हे ब्राह्मण देवता, मोर नाम राम हे, अउ ये मोर छोटे भाई अनुज एकर लक्ष्मण नाम हे, कहे ना गा सियाराम। हे ब्राह्मण देवता, आज हम अपन पिता के वचन ला मान करके 14 वर्ष के वनवास आए रहेन ब्राह्मण देवता, अउ आज ही वनवास काल में मोर देवी सीता के हरण हो गिस, कहे ना गा सियाराम। हे ब्राह्मण देवता, आज ही देवी ला खोजत दोनों भाई हे तेन, आज ये वने वन में भटकत हन, कहे ना गा सियाराम। तो जेन ब्राह्मण रूपी रूप ला धारण करे हे मोर महतारी हो, वो अंजनी के लाला हनुमान हरे, कहे ना गा सियाराम। जैसे आज राम अउ लक्ष्मण के नाम ला सुनथे सियाराम, आज अपन वास्तविक स्वरूप ला अउ धारण करे बर लगथे, कहे ना गा सियाराम। अंजनी के लाला अपन असली स्वरूप प्रकट करथे सियाराम, अउ सुंदर अकन ले दोनों परमात्मा राम के चरण कमल में गिरे बर लगथे, कहे ना गा सियाराम। अंजनी के लाला हनुमान रहय तेन कहे, प्रभु, मोर से गलती हो गे परमात्मा, मोला तैं क्षमा कर दे प्रभु, मैं तो वानर बुद्धि के हरों प्रभु, तेकर कारण से आप ला मैं नहीं पहचान कर सकेंव, कहे ना गा सियाराम। लेकिन परमात्मा, आज तुमन जगत के पालनहार हो करके आज अपन भक्त ला कैसे भुला गेव, कहे ना गा सियाराम। अरे मैं तो तेरा दास प्रभु, मुझको भुलाया कैसे, मैं तो तेरा दास प्रभु, मुझको भुलाया कैसे, दीन बंधु दीनानाथ नाम धराया कैसे। मुझको भुलाया कैसे, मैं तो तेरा दास प्रभु, मुझको भुलाया कैसे, दीन बंधु दीनानाथ नाम धराया कैसे, दीन बंधु दीनानाथ नाम धराया कैसे। तेरा दास प्रभु मुझको भुलाया कैसे, मैं तो तेरा दास प्रभु मुझको भुलाया कैसे। दीन बंधु दीनानाथ नाम धराया कैसे, दीन बंधु दीनानाथ नाम धराया कैसे। मैं तो तेरा दास प्रभु मुझको भुलाया कैसे, मैं तो तेरा दास प्रभु मुझको भुलाया कैसे। दीन बंधु दीनानाथ नाम धराया कैसे, दीन बंधु दीनानाथ नाम धराया कैसे। दीन बंधु दीनानाथ नाम धराया कैसे, दीन बंधु दीनानाथ नाम धराया कैसे। आज सुंदर कली अंजनी के लाला हनुमान के बात ला मान करके, एती आज सुंदर परमात्मा राम लक्ष्मण दोनों भैया रहे दोनों। अउ आज अंजनी के लाला हनुमान से बोले बर लगथे, कहे ना गा सियाराम। अये मोहि कपट छल छिद्र न भावा, निर्मल मन जन सोहि पावा। मोहि कपट छल छिद्र न भावा, निर्मल मन जन सोहि पावा। हे अंजनी के लाला हनुमान, मोला छल कपट वाले बिल्कुल प्रिय नहीं हे। मैं तो जेकर मन हवे आज गंगा के समान पवित्र हे ना, अउ ओकरे मन में मैं वास करथों, कहे ना गा सियाराम। लेकिन अंजनी के लाला हनुमान, आज तैं अपन वास्तविक स्वरूप में आए रतेस, तो मैं तोला अपन भक्त जान करके अवश्य सीना से लगा लेतेंव, कहे ना गा सियाराम। लेकिन मोर महतारी हो, आज परमात्मा राम रहे मोर महतारी हो, वो तो दया के सागर हे अउ कृपा के सागर हे, कहे ना गा सियाराम। कि आज अपन भक्त जान करके अंजनी के लाल हनुमान से कंधे से कंधे मिलथे मोर महतारी हो। अउ आज वही समय में अंजनी के लाला हनुमान रहे तो दोनों भैया से कहे ना गा सियाराम। हे प्रभु, चलो प्रभु, आज ये वन के मार्ग में कहाँ तुम दर दर के ठोकर खाहू परमात्मा। आज हम माता सीता ला आज खोजबो परमात्मा। चलो, आज मोर कंधा के सहारा से आप मन ला आकाश मार्ग में भ्रमण करावत वानर राज सुग्रीव से मिलन करहूँ, कहे ना गा सियाराम। ऐसे ढंग से मोर महतारी हो, आज अंजनी के लाला हनुमान दोनों भैया ला कंधा में धारण करे बर लगथे, कहे ना गा सियाराम। बोल पवन सुत हनुमान की जय। अउ जय जय सीताराम के रामा, अउ जय लक्ष्मण बलवान हो राम, अउ जय जय कपि सुग्रीव के रामा, उड़त चले हनुमान हो राम। उड़त चले हनुमान हो राम, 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 उड़त चले हनुमान हो राम। ये दे श्री राम, आज सुंदर अंजनी के लाला हनुमान रहे मोर महतारी हो। आज वानर राज सुग्रीव के पास में ला करके दोनों भैया ले आज मिलाए बर लगथे, कहे ना गा सियाराम। आज अंजनी के लाला हनुमान रहे तो वानर राज अउ सुग्रीव से बड़ा, कहे ना गा सियाराम। वानर राज सुग्रीव ला अंजनी के लाला हनुमान रहे तो कहे, सखा सुग्रीव, ये मन कौशल राज दशरथ जी के पुत्र आय सुग्रीव, आज इकर मन से मित्रता कर ले सुग्रीव, माता सीता के हरण हो गे हे, कहे ना गा सियाराम। हे सखा सुग्रीव, आज हमर मन से जइसे वन पड़े हे सुग्रीव, आज हम माता सीता के पता ला अवश्य लगाबो, आज तैं इकर मन से मित्रता ला कर ले, कहे ना गा सियाराम। अइसे हे सज्जनों, आज अंजनी के लाल हनुमान रहे तो वानर राज सुग्रीव ला परमात्मा राम से मित्रता करा देथे, कहे ना गा सियाराम। अउ वानर राज सुग्रीव रहे मोर महतारी हो, जीव के प्रतीक श्री राम, अउ आज परमात्मा राम हे तो ब्रह्म के प्रतीक माने गे हे, कहे ना गा सियाराम। सज्जनों, सुंदर कर ले, ब्रह्म अउ जीव में मोर महतारी हो, वइसे ढंग से मिलन होथे श्री राम। अउ वही समय में वानर राज सुग्रीव रहे तो नहीं, आज परमात्मा राम ला कहे ना गा सियाराम। हे प्रभु, आज तुमन माता सीता के चिंता करना छोड़ देव परमात्मा। आज मोर पास में करोड़ों वानर हे प्रभु, यहाँ तहाँ भेज करके मैं माता सीता के पता ला अवश्य लगाहूँ, कहे ना गा सियाराम। हे प्रभु, ये एक समय के बात हे, अउ जेन समय ला मैं आज वर्णन करत हूँ, कहे ना गा सियाराम। हे प्रभु, ये ऋषिमुख पर्वत में मंत्री मन के साथ में बैठ करके कुछ विचार करत रहेन, कहे ना गा सियाराम। वही समय में अउ ओकरा के वर्णन ला मैं आप मन के बीच में रखत हूँ, कहे ना गा सियाराम। राम राम हा राम पुकारी, हम ही देख दीन पट टारे। राम सुरता ते दीन्हा, पट उरी लाई सो। जइसे रहिस हे भइया आज वानर राज सुग्रीव ला, आज सुंदर परमात्मा राम हे तो नहीं, एती वानर राज सुग्रीव से कहे ना गा सिया राम। जय सिया राम। ये आज परमात्मा राम रहे तो कहे सुग्रीव, आज ऋषिमुख पर्वत में वो प्रसंग ला मोर कर में रखत हे सुग्रीव, वर्णन कर दे कहे ना गा सिया राम। एती वानर राज सुग्रीव रहे तो कहे प्रभु, एक समय के बात हे, ये ऋषिमुख पर्वत में आज हमर मंत्री मन के साथ में बइठ करके विचार करत रहेन परमात्मा, एक पराये शत्रु के वश में विलाप करती नारी कहे ना गा सिया राम। हे प्रभु, राम राम शब्द पुकार करके एक नारी विलाप करके वस्त्र के टुकड़ा ला नीचे गिरा दे रहिस हे कहे ना गा सिया राम। हे प्रभु, यदि आप मन के आज्ञा होही तो मैं वो वस्त्र के टुकड़ा ला अवश्य मंगा सकथों कहे ना गा सिया राम। ओ भइया, आज परमात्मा राम रहाय मोर महतारी हो, वानर राज सुग्रीव ला आज सुंदर ढंग से बोले बर लगथे कहे ना गा सिया राम। जाओ सखा सुग्रीव, आज वस्त्र के टुकड़ा ला मंगा लेव कहे ना गा सिया राम। एती भइया वानर राज सुग्रीव आज्ञा पा करके भी अंजनी के लाला हनुमान से बोले बर लगथे कहे ना गा सिया राम। हे सखा हनुमान, तैं जा, जल्दी से जा अउ जा करके आज वो वस्त्र के टुकड़ा ला लेकर के आबे कहे ना गा सिया राम। अइसे ढंग से मोर महतारी हो, आज अंजनी के लाला हनुमान रहा तो जो आज्ञा सुग्रीव, अइसे करके मोर महतारी आज सुंदर चले बर लगथे कहे ना गा सिया राम। अय सिया राम भजन गुन गाले, चोला तरे जाही राम। अय सिया राम भजन गुन गाले, चोला तरे जाही राम। तैं गाले गाले गाले, काया तरे जाही राम। तैं गाले गाले गाले, काया तरे जाही राम। सिया राम। सिया राम भजन गुन गाले, चोला तरे जाही राम। सिया राम भजन गुन गाले, काया तरे जाही राम। तैं गाले गाले गाले, चोला तरे जाही राम। तैं गाले गाले गाले, काया तरे जाही राम। सिया राम भजन गुन गाले, चोला तरे जाही राम। सिया राम भजन गुन गाले, काया तरे जाही राम। तैं गाले गाले गाले, काया तरे जाही राम। तैं गाले गाले गाले, काया तरे जाही जय श्री राम। आज अइसे ढंग से मोर महतारी हो, आज अंजनी के लाला हनुमान रहा तो वानर राज सुग्रीव ला वस्त्र के टुकड़ा ला देवत हे कहे ना गा सिया राम। जय। जइसे आज वस्त्र के टुकड़ा ला देथे सिया राम, आज उही वस्त्र के टुकड़ा ला एती वानर राज सुग्रीव रहाय परमात्मा राम लक्ष्मण दोनों भइया ला देखाय बर लगथे कहे ना गा सिया राम। जइसे आज परमात्मा राम वस्त्र के टुकड़ा ला झोंक करथे सिया राम, आज वो वस्त्र के टुकड़ा ला अपन छोटे भाई शेष अवतारी लक्ष्मण ला देखावत हे कहे ना गा सिया राम। आज परमात्मा राम रहे तो कहे भाई लक्ष्मण, आज ये वस्त्र के टुकड़ा ला पहचान करके बता दे लक्ष्मण, का ये वस्त्र के टुकड़ा तोर भाभी सीता के हरे कि नो हरे लक्ष्मण, एकर तैं पहचान करके मोला बता दे कहे ना गा सिया राम। जय सिया राम। महतारी हो, छोटे भाई आज लक्ष्मण रहा तो परमात्मा राम के चरण में गिर करके सिया राम, आज सुंदर कले बड़े भइया ला कहे ना गा सिया राम। शेष अवतारी लक्ष्मण रहा तो कहे भइया, आज तैं कइसे बात करथस भइया? मैं अपन भाभी के चरण कमल के सिवाय ना तो मैं ओकर कोनो वस्त्र ल जानों अउ ना मैं ओकर कोनो अंग ल जानों भइया। मैं ये वस्त्र ल कइसे पहचान करहूँ कहे ना गा सिया राम। सज्जनों, आज शेष अवतारी लक्ष्मण के भाव ल समझ करके परमात्मा राम रहे तो ने आज अपन जीवन ल धन्य समझथे कहे ना गा सिया राम। ही आज परमात्मा राम रहे तो ने कहे, वाह भाई लक्ष्मण, भाई होना तो तोर जइसे लक्ष्मण, जेन आज मोला बड़ा सौभाग्य से मिले हे लक्ष्मण। धन्य हे लक्ष्मण, मोर भाग ला धन्य हे कहना गा सियाराम। अइसे ढंग से सज्जनों, जइसे आज वस्त्र के टुकड़ा ला परमात्मा राम देखथे सियाराम, माता सीता ला याद करके नाना प्रकार के विलाप करे बर लगथे कहना गा सियाराम। ये आज परमात्मा राम रहे तेन कहे देवी सीता। देवी सीता। या तैं मोला छोड़ के कहाँ चल गे सीता? तैं आ जा सीता, तैं आ जा सीता, तैं आ जा सीता कहना गा सियाराम। अइसे ढंग से नाना प्रकार के पुकार करथे सियाराम। आज सुंदर अकन ले परमात्मा राम के दुख ला देख करके वानर राज सुग्रीव भी परमात्मा राम ला उठा करके आज कंधे से कंधे लगाए बर लगथे कहना गा सियाराम। आज सुंदर अकन ले परमात्मा राम ला सीना से लगाथे मोर महतारी हो, अउ वानर राज सुग्रीव बड़ा सुंदर अकन ले कहना गा सियाराम। हो, आज तुमन देवी सीता के चिंता करना छोड़ देव परमात्मा। हमर मन से जइसे बन पड़ही, हम माता सीता के पता ला अवश्य लगाबो कहना गा सियाराम। वही समय में यतकी बात ल बोलथे सियाराम, आज अंजनी के लाला हनुमान, वानर राज सुग्रीव के पूरा इतिहास ला परमात्मा राम लक्ष्मण दोनों भाई ला बताथे कहना गा सियाराम। सुंदर आज परमात्मा राम हे तो वानर राज सुग्रीव के बात ला जानथे सियाराम, अउ वही सुग्रीव से आज सुंदर प्रश्न करत हे कहना गा सियाराम। हे सखा सुग्रीव, मैं तो मोर हाल ला बता डरेंव सुग्रीव, लेकिन आज तोर बड़े भइया के नाम तो बाली हे सुग्रीव। आज तोर बड़े भइया बाली किष्किंधा नगर में निवास करत हे कहना गा सियाराम। हे सखा सुग्रीव, आज तोर बड़े भइया बाली किष्किंधा नगर के राजा बन बइठे हे सियाराम, अउ तैं आज ये ऋष्यमूक पर्वत में कइसे ढंग से निवास करत हस सुग्रीव? काय कारण हे मोला बता दे कहना गा सियाराम। अइसे ढंग से सियाराम वही समय के आज सुंदर बेरा में कहना गा सियाराम। आज करबो गा भजन सिया राम के गा हम। अब ये करबो गा भजन सिया राम के गा हम। हमर कंचन काया तर जाही राम। हमर कंचन काया तर जाही राम। आज सुंदर अकन ले वानर राज सुग्रीव रहे हो परमात्मा राम ल कहे ना गा सियाराम। एक समय के बात हे, मैं अउ बाली दोनों भाई रहेन परमात्मा, अउ दोनों भाई में अइसे प्रेम रहिस हे जेकर कोनो वर्णन नइ करे जा सके, कहे ना गा सियाराम। वही समय के बात हे, सुंदर किष्किंधा नगर में कहे ना गा सियाराम। आधी रात्रि पुरी द्वारे पुकारा, अउ धावा बाली बले सहे न पावा। हे प्रभु, अर्धरात्रि के बेला में मैं दानव के बेटा मायावी दानव हे तोन युद्ध करे बर ललकारिस, कहे ना गा सियाराम। मोर बड़े भैया बाली, ओ दानव के ललकार ला सहन नइ कर सकिस परमात्मा। अउ वो दानव ला मारे बर किष्किंधा नगर से चले गे, कहे ना गा सियाराम। महूँ मोर बड़े भैया बाली के सहयोग करहूँ, अइसे जान करके आज मैं अपन भैया के साथ में चले गेंव, कहे ना गा सियाराम। आज मैं आमिर दानव अउ मोर बड़े भैया बाली में घमासान युद्ध होथे परमात्मा। आज वो युद्ध में मैं आमिर दानव हार करके अपन प्राण बचाए बर एक गुफा में जा करके प्रवेश करथे, कहे ना गा सियाराम। वही गुफा में जइसे प्रवेश करथे, मोर बड़े भैया बाली हे तोन मोला सुंदर एक वचन दे रिहिसे, कहे ना गा सियाराम। सुग्रीव, मैं आमिर दानव ला मारे बर ये गुफा में प्रवेश करत हों सुग्रीव। तैं मोर केवल 15 दिन तक के रास्ता देखबे सुग्रीव। यदि कहूँ मैं ये गुफा से बाहर नइ आहूँ सुग्रीव, तैं अपन बड़े भैया बाली ला मरे जान करके ये गुफा के द्वार ला बंद करके वापस किष्किंधा लौट जाबे, कहे ना गा सियाराम। ओ भैया, अइसे ढंग से मोर महतारी हो वानर राज सुग्रीव राय तो आज अपन बड़े भैया बाली के महीना भर के रास्ता ला देखत हे, कहे ना गा सियाराम। अरे सिया रामे रामे हो रामा, अउ सिया रामे रामे हो राम, अउ सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम। सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम। सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम। सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम। धीरे अउ धीरे गा रामा, सुग्रीव हरि हो राम, रस्ता मोर कइसे गा रामा, देखत अउ लागे हो राम। सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम। एक दिन अउ बीतय हो रामा, दुए दिन अउ बीतय हो राम, धीरे अउ धीरे गा रामा, 15 दिन बीतय हो राम। सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम। 15 दिन बीतय हो रामा, 10वाँ दिन बीतय हो राम, धीरे अउ धीरे गा रामा, महीना भर बीतय हो राम। सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम। सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम। सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम, सिया रामे रामे हो रामा, सिया रामे रामे हो राम। जय जय श्री राम। आज अइसे ढंग से मोर महतारी हो महीना भर के रस्ता ला देखथे श्री राम, लेकिन बड़े भैया बाली के पता नइ चले। अउ इही गुफा से अचानक रक्त की धारा प्रवाहित होए बर लगथे, कहे ना गा सिया राम। जय जय महतारी हो। आज वो रक्त की धारा ला देख करके सिया राम वानर राज सुग्रीव रहय तो मन में विचार लगावत हे, कहे ना गा सिया राम। लगथे मायावी दानव मोर बड़े भैया बाली ला मार दे तइसे लगथे। अब आकर के महूँ ला मारही, अइसे विचार रख के सज्जनों, आज वानर राज सुग्रीव वो गुफा के द्वार ला बंद करके वापस किष्किंधा लौट जथे, कहे ना गा सिया राम। वही समय में जइसे किष्किंधा में लौटथे सिया राम, ये सारी हाल चाल ला बताथे मोर महतारी हो, तो बिना राजा के राज्य नइ चल सके सिया राम। तेकर सेती किष्किंधा नगर के राजा वानर राज सुग्रीव ला बना देथे, कहे ना गा सिया राम। वही समय में हे प्रभु, जइसे वहाँ के राजा मोला बनाइस परमात्मा, वही समय में मोर बड़े भैया बाली हे तो किष्किंधा नगर में आगमन करिस, कहे ना गा सिया राम। आज मोर बड़े भैया माने हे तोन राजा बने बैठे देख करके मोर साथ में नाना प्रकार के प्रहार कर दिस परमात्मा। अउ मोर अर्धांगिनी रोमा के भी हरण कर लिस, कहे ना गा सियाराम। जय सियाराम। ओ भैया, आज अपन भीतर के दुख के कथा ला सुनथे मोर महतारी हो, परमात्मा राम रहय तोन आज अत्यंत क्रोधित हो जथे, कहे ना गा सियाराम। जय। ही आज परमात्मा राम रहय तोन कहे, सुग्रीव, आज तोर साथ में बहुत बड़े छल हो हे सुग्रीव, बहुत बड़े कपट हो हे। आज तोर बड़े भैया बाली ला, चल आज ओकर से युद्ध करे बर चलबो, कहे ना गा सियाराम। जय सियाराम। सुन सुग्रीव अभिमानी भव, बाली ये कहि बान, ब्रह्मा रुद्र शरणागत गए, ना उबरे प्राण। सुनत हे सुग्रीव, आज मैं तोर बड़े भैया बाली ला एक के बाण में परास्त कर सकथों सुग्रीव, जेकर से आज अगर ब्रह्मा अउ रुद्र के भी शरण में जाही सुग्रीव, तो ओकर प्राण नी बचे, कहे ना गा सियाराम। भाई सियाराम, आज परमात्मा राम के बात ल सुनथे वानर राज सुग्रीव रहय मोर महतारी हो, परमात्मा के प्रति विश्वास नहीं हे, कहे ना गा सियाराम। तेकर सेती आज ओ परमात्मा राम से बोले बर लगथे, कहे ना गा सियाराम। हे कहो, मोला तुंहर मन के प्रति विश्वास नहीं हे परमात्मा, काबर कि मोर बड़े भैया बाली अत्यंत शक्तिशाली हे, अत्यंत रणधीर हे परमात्मा, ओकर मन के साथ में युद्ध करना खतरा से खाली नहीं हे, कहे ना गा सियाराम। जैसे ढंग से सज्जनों, आज सुंदर अकन ले वानर राज सुग्रीव रहय तोन परमात्मा राम लक्ष्मण दोनों भाई के आज परीक्षा लेवत हे, कहे ना गा सियाराम। आज वानर राज सुग्रीव रहय तोन कहे, प्रभु चलो आज वाटिका में जा करके परमात्मा यदि सात ताड़ के वृक्ष ला एक के बाण में भेदन करहू प्रभु, तो मैं अवश्य मान जाहूं कि मोर बड़े भैया बाली के आज तुम वध कर सकथो, कहे ना गा सियाराम। एती मोर महतारी हो, आज परमात्मा राम लक्ष्मण दोनों रहय तोन आज सुंदर अकन ले आज वो वाटिका की ओर चलत हे, कहे ना गा सियाराम। अउ ये भादो के महीना घटा अंधियारी, अउ देवकी के ललना जनम धरे राम। भादो के महीना घटा अंधियारी, देवकी के ललना जनम धरे राम। स्वामी देवकी के ललना जनम धरे राम, देवकी के ललना जनम धरे राम। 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 ये दे सिया राम, आज सुंदर मोर महतारी हो ताड़ वृक्ष के पास में ला करके, आज वो ताड़ के वृक्ष ला परमात्मा राम ला देखावत हे, कहे ना गा सिया राम। ही आज वानर सुग्रीव रहय तोन कहे, परमात्मा, यदि ये सात ताड़ के वृक्ष ला एक के बाण में अगर भेदन करहूँ परमात्मा, तो मैं अवश्य मान जाहूँ कि तैं मोर बड़े भैया बाली के वध कर सकथस, कहे ना गा सियाराम। ढंग से सज्जनों, शास्त्र में बताथे मोर महतारी हो, जैसे परमात्मा राम एक के नॉर्मल बाण चलाथे मोर महतारी हो, वो सातों ताड़ के वृक्ष हे तोन दहाय बर लगथे, कहे ना गा सियाराम। लेकिन आज जे रूपी सुग्रीव ला विश्वास नहीं हे मोर महतारी हो, तेकर सेती आज परमात्मा राम परीक्षा देवत हे, कहे ना गा सियाराम। ओ बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। सात ताड़े के वृक्ष ला बाण मारे राम, सात ताड़े के वृक्ष ला बाण मारे राम। बाण मारे, बाण मारे, बाण मारे राम। बाण मारे, बाण मारे, बाण मारे हे श्री राम, आज ऐसे ढंग से मोर महतारी हो वानर राज सुग्रीव ला, आज परमात्मा राम के प्रति विश्वास होथे, कहे ना गा सियाराम। ही आज सुंदर कंधे से कंधे अउ गले से गले आज मिलन लगथे, कहे ना गा सियाराम। ऐसे ढंग से मोर महतारी हो, आज भक्त अउ भगवान में पुनः मिलन होथे सियाराम। अउ सुंदर कर ले वही समय में आज वानर राज सुग्रीव अपन बाकी मंत्री मन ल विदा दे बर लगथे, कहे ना गा सियाराम। ही आज सुंदर ये अपन मंत्री मन ल देथे विदा सियाराम। अउ वही समय के बेरा में कहे ना गा सियाराम। आइए चंदा के थारी कपूर के बाती लेके आना राम। आइए चंदा के थारी कपूर के बाती लेके आना राम। अउ मोरे दुआरी मोरे अटारी ये मोरे राजा राम। अउ मोरे दुआरी मोरे अटारी ये मोरे राजा राम। चंदा के थारी कपूर के बाती लेके आना राम। चंदा के थारी कपूर के बाती लेके आना राम। मोरे दुआरे मोरे अटारी मोरे राजा राम। मोरे दुआरे मोरे अटारी मोरे राजा राम। ये दे सियाराम, आज सुंदर कर ले, आज तीनों प्राणी रहे तोर भाई नदी के किनारे किनारे चलत हे, कहे ना गा सियाराम। सुंदर कर ले, आज किष्किंधा नगर में मोर महतारी हो, एती बड़े भैया बाली, अउ आज रानी तारा हे तोन, आज भी किष्किंधा नगर में विश्राम करत हे, कहे ना गा सियाराम। सुंदर कर ले सियाराम, आज भी नदी के किनारे किनारे, आज तीनों प्राणी रहे मोर महतारी हो, सुंदर वही किष्किंधा नगर के, आज निकट में कहे ना गा सियाराम। अउ यही गाँव के पावन माटी, अउ मोर माथे के चंदन राम, कर लव एकर वंदन रामा, अउ कर लव एकर वंदन राम। ये दे सिया राम, आज सुंदर वानर राज सुग्रीव हे मोर महतारी हो, आज भी किष्किंधा नगर में पहुंच करके ये अपन बड़े भैया बाली ले युद्ध करे बर ललकारत हे, कहे ना गा सिया राम। भैया वानर राज सुग्रीव हे तो कहीं रे, तो निकल भैया, तैं बाहर निकल, मोला तोर साथ में युद्ध करना हे भैया, तैं बाहर निकल जा, कहे ना गा सिया राम। ये मोर महतारी हो गे भैया बाली रहा तो, ये आज रानी तारा के साथ में राजभवन में विश्राम करत हे, कहे ना गा सिया राम। ओ वानर राज सुग्रीव के ललकार ल सुन करके मोर महतारी हो, बड़े भैया बाली रहा तो, मन में विचार लगावत हे, कहे ना ये सिया राम। ये आज बड़े भैया बाली रहा तो कही, या जी किष्किंधा नगर में कोन मोर अइसे बैरी हे, कोन मोर अइसे दुश्मन हे, जेन मोला युद्ध करे बर ललकारत हे। चलो, आज ये किष्किंधा से बाहर निकल करके देखना चाहिए, कहे ना गा सिया राम। अइसे ढंग से सिया राम, आज बड़े भैया बाली रहा मोर महतारी हो, किष्किंधा नगर से निकलथे सिया राम, वानर राज सुग्रीव ला देख करके कहे ना गा सिया राम। आज बड़े भैया बाली रहा तो कहे रे सुग्रीव, आज तो अपने गाँव कह रहे सुग्रीव, तो तैं ये किष्किंधा ला छोड़ करके भाग जा सुग्रीव, नहीं तो मोर गदा के प्रहार से नी बचबे, कहे ना गा सिया राम। ये तो वानर राज सुग्रीव बड़े भैया बाली ला आज देख करके आज प्रहार करे बर लगथे, कहे ना गा सिया राम। आज सुग्रीव रहा तो कहे रे बाली, भैया, आज रणभूमि में आज मोला तोर से घमासान युद्ध करना हे, आज रणभूमि में, कहे ना गा सिया राम। अरे मोरे रामे रमैया हो राम, मोरे रामे रमैया हो राम। मोरे रामे रमैया हो राम। मोरे रामे रमैया हो राम। ये सिया राम, आज बड़े भैया बाली मुटके मुटका प्रहार करथे सिया राम, अउ वानर राज सुग्रीव रहा तो प्राण बचा करके भागे बर लगथे, कहे ना गा सिया राम। अरे गौआ के चरैया तोला बंदव हो रामा, अउ बंसी के बजैया तोला सुमरव हो रामा। ये दे सिया राम, आज आज हो वानर राज सुग्रीव हे मोर महतारी हो, अउ ही परमात्मा राम के चरण कमल में गिर करके आज नाना प्रकार के पुकार करथे, कहे ना गा सिया राम। जय। वानर राज सुग्रीव हे तुम कहे, प्रभु, हुआ प्रभु, तैं तो मोर साथ में अच्छा मित्रता निभाहस परमात्मा, यदि मैं वहां से भग करके नहीं आए रहतेंव, मोर प्राण चले जाए रहतिस, कहे ना गा सिया राम। बना के क्यों बिगाड़ा राम, बिगाड़ा रे नसीबा राम। हो ऊपर वाले हो राम, हो ऊपर वाले हो राम, हो ऊपर वाले राम, हो ऊपर वाले हो राम। बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे। जय श्री धन श्री राम। आज वानर राज सुग्रीव परमात्मा राम के चरण कमल में गिरथे सिया राम अउ सुंदर कर ले ही आज परमात्मा राम रहे तो रे, आज अपन हाथ ला उठा करके आज सुंदर सीने से सीने लगावत हे, कहे ना गा सिया राम। ही आज सुंदर कंधा से कंधा लगाथे मोर महतारी हो, अउ वानर राज सुग्रीव ला आज अपन गला के हार ला वानर राज सुग्रीव के ऊपर डाले बर लगथे, कहे ना गा सिया राम। आज वानर राज सुग्रीव अपन गला के हार ला पहिनाथे सिया राम, अउ सुंदर कर ले वानर राज सुग्रीव से कहे ना गा सिया राम। ए बेटा सुग्रीव, जब तुम्हर दोनों भाई के युद्ध होत रहिस हे सुग्रीव, तो मैं बाली सुग्रीव दोनों भाई में पहचान नहीं कर सकेंव सुग्रीव, तेकर सेती भी बाण ल नहीं चलाहूं, कहे ना गा सिया राम। सुग्रीव, तैं सोच करके देख ले सुग्रीव, यदि कहूं मैं बाण ल चलातेंव सुग्रीव, अउ वही बाण हे तो तोर सीना में लग जतिस, तो मोर तो मित्रता के कलंक हो जतिस, कहे ना गा सिया राम। ऐसे ढंग से आज वानर राज सुग्रीव ला बार बार समझाथे सिया राम। अउ आज भी वानर राज सुग्रीव के शरीर ला परमात्मा राम हे तो आज स्पर्श करे बर लगथे, कहे ना गा सिया राम। जैसे वानर राज सुग्रीव के शरीर ला स्पर्श करथे सिया राम, वो शरीर हे महतारी हो वज्र के समान होए बर लगथे, कहे ना गा सिया राम। सुंदर कर ले वज्र के समान होथे सिया राम। अउ फिर से आज तीनों प्राणी रहे बर महतारी हो, एती घमासान युद्ध करे बर, अउ फिर से किष्किंधा के नगर की ओर चलथे, कहे ना गा सिया राम। सुंदर बर महतारी हो, नदी के किनारे किनारे आज तीनों प्राणी रहे तो सुंदर कर ले, कहे ना गा सिया राम। हई आमा के डाल बोले सुआ रामा, अउ आमा के डाल बोले सुआ राम। तोर बोली मीठी लागे हो रामा, तोर बोली मीठी लागे हो रामा, जैसे तोता बोले सिया राम, आज सुंदर भई किष्किंधा नगर में पहुंच करके मोर महतारी हो, आज वानर राज सुग्रीव आज अपन बड़े भैया बाली ला पुनः युद्ध करे बर ललकारत हे, कहिना गा सिया राम। आज वानर राज सुग्रीव हाथ जोड़ कहे रे बाली, तैं बाहर निकल जा भैया, मोला तोर से युद्ध करना हे, तैं बाहर निकल जा, कहिना गा सिया राम। ये ती मोर महतारी हो, आज बड़े भैया बाली रहा तो फिर से आज वानर राज सुग्रीव के बात ल सुन करके सिया राम, आज भई किष्किंधा नगर से उड़ा निकले बर लगथे, कहिना गा सिया राम। जइसे सुंदर किष्किंधा नगर से निकलथे मोर महतारी हो, बाली अर्धांगिनी तारा रहे आज चरण में गिर करके, कहिना गा सिया राम। आज रानी तारा रहे कही स्वामी, मोर बात ला मान जा स्वामी। इही आज ओकर मन के साथ में परमात्मा राम ल झूठ बोले हे स्वामी। तैं युद्ध करे बर झन जा स्वामी, मोर बात ला मान ले स्वामी, कहिना गा सिया राम। जय सिया राम। महतारी हो, आज परम अभिमानी बाली रहा तो अपन पत्नी के बात ला भी कान में धारण नइ करे सिया राम, अउ आज अपन पत्नी ला धूल के समान समझ करके आज सुंदर लात मार के मोर महतारी हो, छोटे भैया सुग्रीव से युद्ध करे बर चलथे, कहिना गा सिया राम। किष्किंधा नगर से बाहर निकलथे वानर राज सुग्रीव ला बड़े भैया बाली देख करके आज सुंदर कर ले, कहिना गा सिया राम। बड़े भैया बाली हे तो कहे रे सुग्रीव, आज तैं मोर किष्किंधा नगर में फिर से आवेस रे कायर, यदि तोर अपन जान प्यारी हे, तो तैं भाग जा, अउ नहीं तो मोर गदा के प्रहार से नइ बचबे, कहिना गा सिया राम। अइसे ढंग से मोर महतारी हो, आज दोनों भाई में अउ फिर से घमासान युद्ध होवत हे, कहिना गा सिया राम। आइए सावन बिना बिजली ना चमके रामा, भादो गा बिना बरसा ना बरसे राम। ये दे सिया राम, अइसे ढंग से आज दोनों भाई रहे मोर महतारी हो, अउ सुंदर कर ले आज कइसे सुंदर युद्ध होवत हे, कहिना गा सिया राम। अरे मोरे राम रमैया हो राम, अ मोरे राम रमैया हो राम। ये दे सिया राम, आज सुंदर कन दोनों भाई ला मोर महतारी हो परमात्मा राम वृक्ष की आड़ से छिप करके आज सुंदर वही समय के बेरा में, कहिना गा सिया राम। जय सिया राम। आइए वही गा समय के भैया बेरा ला कहो राम, अउ प्रभु भैया आज परमात्मा राम गा कहो राम, अउ बाली के सीना में बाण मारे राम। ये दे सिया राम, आज अइसे ढंग से मोर महतारी हो ही परम अभिमानी बाली के सीना में बाण लगथे, कहिना गा सिया राम। जइसे आज बाण लगे सिया राम, अउ वो अभिमानी बाली रहय तो परमात्मा राम लक्ष्मण दोनों भैया ला आज देख करके कहिन गा सिया राम। मैं बैरी सुग्रीव अति प्यारा, अउ कारण कवन नाथ मोहि मारा। हे प्रभु, मोर वइसे कोन से अवगुण रहिस हे परमात्मा, जेकर कारण से आज मैं तोला बैरी हो गेंव अउ छोटे भाई सुग्रीव तोला प्यारा हो गे, कहिन गा सिया राम। बाली के कोमल वचन ल सुनथे सिया राम। आज परमात्मा राम हे तो वो महाअहंकारी बाली ला कहिन गा सिया राम। आज परमात्मा राम हे तो कहे बाली, आज मैं तोर कोमल वचन ला सुनथंव बाली, तो तोर ऊपर तरस आथे बाली, लेकिन आज तो अपन छोटे भाई के स्त्री ला हरण करके आज ये भवसागर में ठीक नइ करेस, कहिन गा सिया राम। हे बाली, तोर जइसे अभिमानी ला मारना ही उचित हे बाली, तेकर सेती आज तोर सीना में बाण लगे हे, कहिन गा सिया राम। वो अइसे ढंग से मोर महतारी हो, आज परम अभिमानी बाली अपन प्राण ला अइसे त्यागथे सज्जनो, जइसे कोनो हाथी हे तो अपन गला के माला के गिरना ल नइ जान सके, कहिन गा सिया राम। आज अइसे ढंग से परम अभिमानी बाली के वध हो जथे सिया राम, अउ बाली के जइसे वध होथे मोर महतारी हो, ये बात रहय तो आज किष्किंधा नगर में रानी तारा ला पता चलथे, कहिन गा सिया राम। जइसे रानी तारा ला पता चलथे सिया राम, नाना प्रकार के विलाप करत रानी तारा रहय तेन कहे, स्वामी, लेकिन मोर बात नहीं माने स्वामी, हो स्वामी, अउ दोनों नैना बड़ा पापी हे राम, दोनों अखिया बड़ा पापी हे राम। धरम ला धरम नहीं तो जाने रे। सिया राम, आज रानी तारा नाना प्रकार के विलाप करथे सिया राम। आज वो विलाप ला देख करके परमात्मा राम रहय तो अउ वही रानी से कहिन गा सिया राम। हे तारा, तैं शांत हो जा तारा, ये शरीर तो माटी हे तारा, ये काया माटी हे, कहिन गा सिया राम। हे तारा, आज ये चोला बर तैं झन रो तारा, आज ये भवसागर में कोई अजर अमर हो करके नइ आहे तारा। आज एक न एक दिन हर आदमी ला ये माटी में समा जाना हे, कहिन गा सिया राम। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित अति अधम शरीरा। या तारा, ये शरीर पांच तत्व से मिलके बने हे तारा, ये माटी के काया हे। एक दिन दिन सबला माटी हो जाना हे, कहना गा सियाराम। ये हमर महतारी हो, हमर मन के कथा प्रसंग रहिसे सियाराम, बाली उद्धार के प्रसंग कहना गा सियाराम। बाली के उद्धार होए के कारण ही हरे मोर महतारी हो। एक समय हमर जैसे जीव के जीवन में ऐसे समय आथे सियाराम कि आखिरी सांस जैसे हमर चलत रथे ना मोर महतारी हो, राम के नाम ला ले नहीं सकन। लेकिन आज वो परम अभिमानी बाली हे तो वही परमात्मा राम के हाथ में मर जथे, कहना गा सियाराम। तेकर सेती सियाराम, आज परम अभिमानी बाली के उद्धार हो जथे, कहना गा सियाराम। ये सुधन श्री सियाराम, आज सुंदर अकन ले परमात्मा राम के आज्ञा पा करके मोर महतारी हो वानर राज सुग्रीव हे तो अपन बड़े भैया बाली के मृतक कर्म ल करथे सियाराम। अउ सुंदर युवराज के पद आज अंगद ल देथे, कहना गा सियाराम। बाली पुत्र अंगद ल युवराज के पद देथे मोर महतारी हो। अउ ये प्रसंग हे मोर महतारी हो, भाई भाई के बीच में प्रेम कैसे होना चाहिए अउ भाई भाई के बीच में आज सामंजस्य के कारण का हे, कहना गा सियाराम। ऐसे ढंग से सज्जनों, आज ये भाई भाई के बीच में सामंजस्य के कारण ही हरे मोर महतारी हो, ओ मय रूपी दानव, मायावी दानव, कहना गा सियाराम। आज एक धन सियाराम, हमर कलयुगी मानव मन में, या ये भाई भाई के बीच में आज ही मायावी दानव रूपी आ करके, या ये भाई भाई के संबंध ल आज खराब करत हे, कहना गा सियाराम। ऐसे ढंग से सियाराम, आज सुंदर अकन ले वही समय में कहना गा सियाराम। अय मन भावन लागे रामा हो, सुहावन लागे राम, मन भावन लागे रामा, मन भावन लागे रामा, सुहावन लागे राम, मन भावन लागे राम, मन भावन लागे रामा हो, सुहावन लागे राम, मन भावन लागे राम, मन भावन लागे रामा हो, सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। अइही गाँव के अलियन गलियन हा सुहावन लागे राम, मन भावन लागे राम। जय सिया राम। ऐसे ढंग से मोर महतारी हो, आज इही करा ले हमर कथा प्रसंग समापन हे, कहना गा सिया राम। बोल सियावर रामचंद्र की जय, सरस्वती मैया की जय, पवन सुत हनुमान की जय।